रेडी, तैयार, एक साथ कूदेंगे, एक साथ कूदो। And if you ain't talking pressure, then I'ma cut the phone off. तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन से बहुत दिन के बाद मुकाबला होथे, मतलब मुलाकात होथे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, वीडियो रखते हैं एकदम कंटिन्यू, एकदम झक्कास वाला संगवारी हो। वीडियो ला एक लाइक कर दो यार, काय करबे, मजा आथे, है ना? 5 minutes later. मेरे सामने बन रहा क्रेजी, मैं बस्ती का हस्ती ब्रो। आ गए ले भाई लोग अभी गलती। ये फिर आ गया बंदूक। तो हेलो संगवारी हो, आशा है कि आप सब कुछ में मस्त हो, बढ़िया हो, टकाटक हो। तो संगवारी हो, स्वागत है मोर दुनिया अर्थात रितेश की दुनिया में। तो संगवारी हो, आज हमर घर बहुत स्पेशल दिन है संगवारी हो, काला गोठियाबे। आज के दिन तो बहुत ही धुआं छाइस हे संगवारी हो, एकदम वाला, है ना। तो संगवारी हो, दिन ही ऐसे खराब है, पूरा मौसम खराब है संगवारी हो। तो चलो आप मन ला दिखात हन आज हमर घर काय काम करत हन। तो संगवारी हो, आप मन ऐसे वीडियो ला एकदम टुकुर टुकुर देखो संगवारी हो, एकदम आखिरी तक देखो संगवारी हो, वीडियो ला बिना स्किप करे। मोर मास्क ला बार बार निकाल देथों, है ना। तो संगवारी हो, काला गोठियाबे, गए दुख लागथे मोला ये दिन बादर के मारे। आज के संगवारी हो, आज के धुंधरा करिस हे हमर गांव में। तो संगवारी हो, चलो, ए टुरा ला कैमरा धर लिया संगवारी हो, रुक, रुक, मैं करता हूँ। तो संगवारी हो, हमर घर धान लुवाई चलत हे, नहीं उठ। अरे, कहना क्या चाहते हो? हमर घर ईंटा बने चलत हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो, हम 3 दिन से ईंटा बनात हन संगवारी हो, और 3 दिन में अतना ईंटा बनाए हन, आप मन देख सकत हो। ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो, यहाँ के काला गोठियाबे, गए दुख लागथे संगवारी हो, माटी वगैरह खुंदे के, है ना। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हमर माटी वाटी गड्ढा हरे संगवारी हो, और हम अतना बनाए हन 3 दिन में, आप मन देख सकत हो, ऐसे टाइप के यहाँ के नजारा हरे। और काला गोठियाबे संगवारी हो, ये दा गए दुख लागथे। अभी तो हमर गाँव पूरा बदली करे संगवारी लगथे, पानी वानी गिरही, काला गोठियाबे यार, हमर ईंटा वगैरह मन भीजे है ना। तो ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो, काय दुख ला गोठियाहूँ मैं, तेकर सेती वीडियो ला ऐसे कंटिन्यू रखो, आप मन ऐसे वीडियो कंटिन्यू देखो। तो भैया, ए साइड हमन और छोड़थन संगवारी हो, काबर कि हमर ओ साइड ईंटा बनाए के फुल हो गिस, ओ साइड है ना, आम बोल चाल बोले तो संगवारी, ओ साइड के हमर फड़ हा एकदम फुल हो गिस है ना, तो ए साइड छोलई करत हन, देख सकत हो संगवारी हो। तो मनोज हरे संगवारी हो, हमर मामा गांव के हरे, ईंटा बनाए बर आ गिस हे। तो संगवारी हो, हमन देख सकत हो, ए हमर माटी हरे संगवारी हो, हमन यहाँ माटी फिजाए हन और लखुन को संगवारी हो, है ना। तो हमर ईंटा भट्ठा वो हरे, और बनत हन ईंटा, और घर बर बनाबो यार, हमर घर वो देखत हो, है ना, वो हरे। तो और अच्छा वाला बनत हन, बनाबो बोलथन संगवारी हो। वैसे टाइप के हरे। तो संगवारी, अभी सुबह सुबह के दिन हरे, ठंडा भी लगथे और मास्क वास्क भी तेकर सेती लगाए हन संगवारी हो, है ना। रेडी, खड़ा, तैयार। एक साथ कूदेंगे, एक साथ कूदो। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? रेडी, तैयार, एक साथ कूदेंगे, एक साथ कूदो। के मैदान में कदे ना हारते, साले पीठ पाछे वार। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। तो संगवारी हो, अभी हमन माटी ला एक जगह करथन, अब देख सकत हो ऐसे टाइप के नजारा एकदम निपोर के मन। वीडियो ला एकदम आखिरी तक टुकुर टुकुर देखो बिना स्किप करे। ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो। रुको जरा, सबर करो। तो संगवारी, अभी हमन ये मिट्टी ला पूरा खुंद के पूरा खतम करे संगवारी, है ना। अभी पूरा मरगी से अभी खाना वाना छुट्टी करथन, इसके बाद फिर आके बनाबो, है ना। तो आप मन आखिरी वीडियो तक ऐसे बन रहा संगवारी, बिना स्किप करे। तो संगवारी हो, चलो वीडियो ला अब तक लाइक नहीं करते, लाइक कर दो। तो संगवारी, आप मन देख सकत हो, मैं छेरी चरथंव संगवारी, मन छेरी मन हरे अभी नमक दे एकदम चरथे, है ना। तो आप मन देख सकत हो, वो साइड ईंटा बनाथे संगवारी, और मोर काम ही रथे संगवारी, का करबे यार, गए दुख लागथे, छेरी चराए के मोर ड्यूटी रथे हमेशा टाइप के। तो संगवारी, ये चश्मा मोर बिगवा देखे वाला चश्मा है संगवारी। अच्छा, हमको सिखा रिया है। बिगहा बोले तो जो बकरी मन पकड़थे ना संगवारी, वही वाला देखे है ना। तो संगवारी हो, काला गोठिया पे गए दुख लागथे मोला। तो संगवारी, ऐसे टाइप के यहाँ के नजारा हरे, ऐसे ईंटा बनथे संगवारी हो, और मछली चलत हवे ऐसे, है ना। तो संगवारी हो, लाइक करो, फॉलो करो। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगे तो लाइक करो और चैनल में नए हो तो चैनल सब्सक्राइब करो। संगवारी हो, मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।